देवरिया में शोर भइल बा, मैया रानी अइली अजोर भइल बा। जिला देवरिया में शोर भइल बा, मैया रानी अइली अजोर भइल बा। कमल के फूल लेके अंतर्यामी सिंह करेले स्वागत वंदन हो। देवरिया जिला में अभिनंदन हो, देवरिया जिला में अभिनंदन हो। माई के बाटे स्वागत वंदन हो, देवरिया जिला में अभिनंदन हो। भारतीय जनता पार्टी जिला देवरिया एवं सांस्कृतिक प्रकोष्ठ भारतीय जनता पार्टी देवरिया एवं हमारे देवरिया जिला के अध्यक्ष डॉक्टर अंतर्यामी सिंह जी की तरफ से भारतीय जनता पार्टी देवरिया जिला के सभी कार्यकर्ताओं को, सभी नेताओं को, सभी सम्मानित जनता को नवरात्रि की हार्दिक बधाई और शुभकामनाएं। जय माता दी, कमल खिलाते रहिए, जय माता दी गाते रहिए।